हाँ चाची। यो पतीला कोड बर का धरया है? मैं कोड आन गई थी आड़े ते, जब छोड़ के गई थी। अरे यो इब तई जूठा धरया। क्या करे थी? क्या करे थी तू? हाँ चाची, मैं और काम का लाग रही थी। ओहो भी माँ, के बात होगी? इब मांज लेगी, लाग तक काम में रही थी या। तू तो बोलै मत ना, तू तो भीतर ना जा, मैं आप बूझ लूंगी इस पे। क्या करती हारगी, न्यू बता मन्ने एक बार, हैं? चाची, घर का ही काम को तो लाग रही हूँ, ठाली तो बैठी कोनी। तन्ने न्यू बेरा ना, जूठे कासण बखत तै मंज्या करे। चाची, आगे तो ध्यान राख लूंगी, पहला बर्तना का काम कर लिया करूंगी। मन्ने ऐसा लागे है, जिस काम का लागे है ना, करती कोनी, उसके गेल्या बतलाण लाग जा है तू। तो मशीन तो हूँ कोनी चाची, जो सारे काम एक बार में कर दूंगी, धीरे धीरे बनेगा। क्या ते? धीरे धीरे क्या ते बनेगा? तगाजे ते क्यों ना बने? अरे मेरे आगे जबान लड़ाने की जरूरत नहीं है, बता दी है तेरे तई। माणस और माणस की बीच हो तो ढंग तै काम कर लिया कर, ना इसा थोड़ दूंगी, अक भीत के सिर लागेगा जाके। ठीक है चाची। तगाजे तै करके उसने मांज का। ओहो, बहुत बड़ी गर्मी है, जी लिकड़ गया मेरा तो गर्मी में। रेखा, ए रेखा, एक गिलास पानी ले आइए। सुणी है तन्ने? ले आऊं हूँ माँ। लो। पहले पानी ही दे। सीला था ने? हाँ। बर्फ कह रही थी मन्ने। कान खोल कर मेरी बात सुन पहले एक बार। तू बीच में यार बैठ, तू बीच में क्या तै बोल्या करे जब मैं सुन के मैं कहूँ? ए माँ, वो बेचारी सुबह की लाग रही है, जाती कहूँ थी मैं तै, सहज सहज करेगी काम, एकदम क्यूकर करे? तू थोड़ी बोल्या कर ना, पांच सात तेरे तो ही सुनानी पड़ जाएंगी मन्ने। समस्या के है माँ, क्या थी सुनानी पड़ जाएंगी? मतलब चाह के रहे हो आप? चाहना तो के है बेटी, मैं न्यू चाहूँ हूँ, अक इसने जितनी दाब कर रखांगे ना, उतनी बढ़िया है। क्यों माँ? ना या सिर पर का खेल जाएगी न्यू बेटी। अच्छा। अरे सुन, सहज सहज करे, फिर मन्ने तेरे ते ही कहना पड़े। अच्छा, तेज तेज करेगी, मन्ने तेरे ते ही कहने का मौका ना मिलेगा। मेरे तो बस का काम कोनी सा है माँ, तन्ने बेरा है, मेरे तो ना बने काम। फिर जाए तो कहूँ हूँ ना, तो वा न्यू कह देगी कि रेखा ना कह दे फिर। हाँ, या बात तो देख ठीक है, कहण लाग रहे हो। ठीक सै फिर, आगे तो बोलण की टाल मार दूँ थारे बीच में। हाँ, और दूर दूर रहा कर, मन्ने मेरे आगे ना होगी तो मन्ने कहनी भी ना पड़ेगी तेरे ते। अपना आराम तै पंखे तले सोया कर। ठीक सै, ज्यूकर तू कहोगी न्यू करूँगी, मैं तो नहा ली। फिर घाम में नहाना जरूरी था, माड़ी बखत तै नहा ले रे। ए माँ, अपने कमरे की सफाई करण लागी थी मैं। उसने कह दिया करे। मेरे कमरे की उसने क्यूकर कहूँ? मैं बैठी हूँ ना, जब कह दे, "माँ, मेरा तो पेट दुखे है," और ओडे सिर मैं आप कह दूंगी। अच्छा। ठीक सै। आगे तो ध्यान रख। और? हूँ भी, डस्टिंग तै मेरा एलर्जी हो जाए। हाँ, देख किसा मुँह हो रहा है। मैं न्यू कहूँ, रोटी राटी बन रही है के? ना, ये बुकड़ बनाई है इसने। खून पी लिया इसने तो, लोबां से मुँह आली ने। बता इब कहूँ कि ना कहूँ इसने? क्या जरूर, हमारे कनो कासण मांज कर रोटी सेक ले। ले भाई, नौरा तो गए थे और गर्मी की हद होगी। डांगरां ने पानी पुनी प्या आया सूं। ठीक करया। तू किन्ने जा रहा था? मैं तो खेत कानी गया था। तो किम खा पी जा रहे? राबड़ी का कोप पी गया था, सुनीता भर ले आई थी, बोले ताऊ राबड़ी पी के चले जाइयो खेत में। चलो वो भी ठीक सै, किम बाड़ी बूड़ी लाग रही है कि नहीं? भाई बाड़ी वाला तो खराबा है, सुथरी कोन जाम री। मन्ने इसा लागे है उसने पलटवा के और आगे सी बूंद हो जा ना, ये गुआर बाजरा बो देंगे। भाई न्यू कहा करे सै, गोदी आले की आस छोड़ के पेट आले बाट नहीं देख्या करे सै, किम लाग रही सै ना, उतनी रहने दे, वाए ठीक सै। अरे किम पेड्डे तो कोनी उसमें, किम हो ना तो किम देखा भी। मेरी सुने, चुभवा देंगे उसमें तो ठीक रहेगी। रामफल भाई, इब घणी पछेत होगी, बीज चुभवाण आली टेम कोन रह रही। ठीक सै भाई, तन्ने जिस तरह अच्छा लगे ना, उस तरह कर ले। भाई, देखण आली न्यू है, गेल ने बीज के लग गए, और फिर बोओगा तो फिर बीज के लगेंगे। बाजरा न्यू है, बढ़िया सुथरा जाम्या होगा और सुथरी पैदावार दे देगा। भाई, इस लागण लोगण ना देखा ना, और तू तो आगे ही बाट देखण लग गया। आगे की कुण कुण देखदा है? अरे सब न्यू सोचे हैं, अक अड़की निप जे, हैं? उसमें भांडवा वर्गी उजाड़ तो वा हो रही है, हैं? खाली जमीन दिखण लग रही है, पेड्डे का सारा पेड्डा कोनी। अरे तो दूसरे में बुआ देंगे बाजरा तो। चल ठीक सै भाई, तू ना मानदा तो छोड़ दे उसने, वो बदवाड़ पड़ी उसमें बुआ देंगे गुआर बाजरा तो। और पलाव दे लकड़वा उसमें। पलाव वाले ताई तो मैं कहा है ट्रैक्टर वाला ना, वो 5 किल्ला है ना, उनमें पलाव काट देगा वो, तड़के जान की कहा था। चलो ठीक सै। जा आज माँ और तो इतनी दिक्कत ए ना हो धोक मारण में, इतना के आपां ने ज्ञान है। तो माँ भी काम सीख जा रही होगी, ज्ञान ज्ञान तो कोनी, धोक मारण में के ज्ञान हो जा। तो फिर भी इब नू थोड़ी बेरा किस तरह धोक लाए, किस तरह नहीं। माथा टेक ले, वाए धोक होगी, ठीक? नू ना होया करे, माँ और ढाल धोक मारा करे, नू करा करे, हाथां नू करेगी, इब मन्ने तो ना बेरा। सीख और फिर, इतने दिन हो गए तन्ने आई ने। तो मन्ने तो माँ तै कही थी, माँ बोली, "जब मैं बैठी तन्ने के दिक्कत है?" तो माँ भी, तन्ने बेरा है ना, जापे जा री सै, हांडण तो किते जा री कोनी। तो इब बालक हो गया, छुच्छे खा लिया, इब लियाओ ना माँ ने जाके ने, कै दिन हो गए? अरे मामा आला छोरा तै बात हुई थी मेरी फोन पे, नू बोला छोड़ जावांगे दो चार दिन में, इब के अड़ूं मैं? उनके दो चार दिन ना हो पूरे, कै दिन हो गए नू कहंदे कहंदे। तन्ने नू बेरा है ना, साल भर में तो माँ गई थी। तो मेरा तो जी कोन लागे घर ने, घर खाण ना हो है एकली ने, नू बताओ के करूँ उस घर में? बालक कोन तू, मैं भी तो हूँगा। तो तम तो दिहाड़ी पे चल जाओ, अपना काम धंधा कोनी करणा के तमने? तो घर में तो काम तन्ने भी होंगे। तो काम तो हो जाए फिर भी, साबत दिन कितना एक काम करूं? कोई ना, आ जाएगी। अरे माँ हो जब तो मेरा जी लाग जा है, इब तो घर कती सुन्ना लागे है मन्ने। मैं बताऊं, रिश्तेदारी भी चलाणी जरूरी हो सै। तन्ने तो कह दी, तड़के तेरा भाई का बालक होगा, तू कोन जाएगी? तो इतने दिन थोड़ी डटूंगी मैं। तन्ने दिखाई दूंगा, माँ ने तो महीना होया है, तो सवा महीना तै पहले आ जा, तो मन्ने कह दी। क्यों घुलण लाग रहे बाहर आके ने? शर्म ना आंदी के? तन जिक्र आप करे सै, घुलूं मैं सूं, हैं? चलो इब। चल लिया, हे बाबा करिए माफ, इस लुगाई का बुद्धि दिए किमे। आ जा। सुणे के? ये डट जा ना। अरे थोड़ी हाण मेरे पाँ दाब दे ने, पाँ में चीस लाग रही है। दाब दूं तेरे पाँ, तू महारानी खड़ी हुई काम कर ले किमे। उड़े क्यां ती बड़ रहा है? बड़ रहा था, ये कुहाड़ी तोड़ी आड़े गेर राखी, कम तो नू बता दे रे, कुहाड़ी टूटी आड़े ठेद राखी मैंने। मेरा और कुहाड़ी का के काम? कुहाड़ी का मैं काम तेरा है, और क्या करूँ, मारूंगा घेटी। मेरा कुहाड़ी क्यों मार देगा? पागल लुगाई, कुहाड़ी मारना कित्ता है, मैं तो मजाक करूँ तेरे गेल। इसे मजाक मत ना करया कर, मेरे तो दिल में जाके लागे सीधी ये बात। हाँ, तो मैं किमे पूछूं किमे, तू साडा जवाब क्यों दिया करे है? मन्ने के उल्टा जवाब दे दिया? ये कुहाड़ी ने 20 दिन हो गए खो रही थी, मैं इसका बिंडा गलवाना था, पाक हो रही थी, तन्ने ठाई आड़े धर राखी। मन्ने कोन धर राखी यार, माँ ने धर दी होगी, क्यों मत उन धर दी होगी। के बेरा, कोई चीज ठिकाना पावे ही कोनी। दाब दे ने थोड़ी। क्यों रे फिर? पायां में चीस लाग रही है। पायां में चीस लाग रही है, फिर किमे काम करया कर, काम करी सुथरी नींद आऊंगी। सारा दिन बेड पे पड़ी रहना, जब खाली पड़ेगा चीस लागेंगी। किसा आदमी है मेरा, हैं? मतलब देखिए यार, ये हाथ काम करण के सै? ना, ना, काम करण के कोनी, लाडू बोचण के हैं। चल, बेकार बात। के बोलण लग रही है? एक बात बता, मैं तेरे फायदा खातर कहूँ। मेरा के फायदा? फायदा के है? काम करेगी ना तो फिट रहोगी, कोई बीमारी लोगों को ना लागे। क्यों आप काम करा ना, जब पसीना लिकड़ा, पसीना बिट सारी बीमारी लिकड़ जाए। गर्मी में वो बतेरा पसीना लिकड़ जाए, इसलिए थारा लाइट आवे है। ओह, रहण दे। लाइट मार दे, इन्वर्टर तक टिकवा राखी सै, 24 घंटे रहे है। हाँ, इन्वर्टर भी उन ढंग तै पानी घालदा ना और किमे ना, जब बोल जा है। बोल जा, डबल बैटरी टिकवा देंगे। टिकवा दिए फिर, जा गलवा ले इसमें बिंडा। बिंडा तो गलवा ल्याऊंगा मैं, किमे रोटी टुक्का घाल के ल्या दे, खा पी के चला जाऊंगा, गर्मी का टाइम हो रहा है। तू तो 5-10 दिन ना भी खाओ ना, जब भी कोई आंट कोनी। उस तरीका दो रोटी खाऊं, उनमें भी टोटा हो रहा है। हाँ तो घाल दूंगी, माँ ने कहूँ, माए, माँ घाल देगी। एक बात बता, कोई तेरा हाथ भी खुआ दिया कर। यार, घाल के लिया, आड़े बैठ के खवा। माँ का हाथ की खा खा के बड़ा होएगा हमें। मेरे पे ना पवा गर्मी में, देख। नू ना करया कर, ठीक सै, नू फिर अपना प्यार कद बधेगा? और बध्या पड़या है, मधु ने बना राखी होंगी रोटी तो घाल घाल के तो ल्याणी है, घाल के माँ दे देगी, आड़े बैठ के खा लिए मेरे धोरे। एक टाइम की तू बना लिया कर, भाभी इतनी क्यों से देख रहे? तो बैठना है गलत। देख लुगाई। देख किस तरह उथली पड़ी सै। कोन सुणा के? अरे, इनके सोण का टेम सै। क्या ते? हाँ? मुहूर्त दिखाणा पड़े के पतरा सुधवाऊं सोण ताई भी? हैं? कितना भीतर घाले खाट आड़े शीशम तरह दोपहर में लो चालन लाग रही, दिखा कोनी? लाइट जा रही थी और इन्वर्टर में पंखे दोनों बहू चला रही थी। मन्ने सोची मैं बाहर हवा चल। यार, 5-10 मिनट भवा तो सो जा यार, के बिजली पड़ा थी। क्या तो सो जाऊं? उरा तेरे पापा पांधर रही हूँ। अरे। बाहर देख, भगवान ने हवा चला रखी। कितना लो लाग गई तो मुश्किल हो जाएगी, डॉक्टर ठाई ले जानी पड़ेगी। फिर? आप आले को दिखनी ने। किसी और की न ले जाएगा। बाहर हांडण लग रहा, क्या तै हांडा है? यार, ऐसा काम करे क्यों? मैं तो ठाई ठाई हांडू। ठा के तो हांडनी पड़ूंगी। के ब्याही ना आ रही, हैं? अक उस प्रकाश की बहू ने कंधा बैठा होगा। देख, आणो ये काम क्यों करे? क्यों किसी का नाम लिया करे? अरे तेरा भला ही कह रहा हूँ मैं। अरे किमे समझा कर बात ना। आणो ए नाम लूं हूँ। तो? परसों बड़ा डूंगा धर के बतलावै था उसके गेल न्यून तवा। अरे तो बतलावण तो भाभी लागे थी, क्या से बतलावण की? फिर मन्ना नाम ले दिया तो के जोर पड़ गया इब? बोला है बहुत सै। कोई बात ना समझा करे अर दिमाग में धरया कर बात ना। दिमाग में धरूं हूँ, जब बात बोलूं हूँ, मेरा चुभी थी वा बात। मैं बारणे आगे कानी न्यू लिकड़गी, ना दोनुआं ने टोकूं ना, जब बेरा लग गया तमने। अच्छा, जिद्दे माथा में तोड़ी पड़ी थी तेरे, मन्ने के बेरा उस बात खातर। अरे बोलना बतला, तू कोन बतलावेगी किसे ते? मैं कोई ना बतलाया करूँ किसे मर्द गेल्या। ठीक सै, तू बतेरा बतलाण ने। तो मेरा तो काम ए यो सै, बतलावण आला है। पाड़ने गादड़ की तरियां सर पर चढ़ आए जा सारी हाण। काम की बतला लिया कर, बतलावा तो मेरे। कोई आए तो बोलो, नुए सरनाई रहेगी। अरे कोई तो अच्छी बात बतला लिया करे। रोटी दिखी ना, तेरे पतंगे लागे ना। ना सुवंती चली जा इस घर ने छोड़ के। अरे बावली, घर छोड़ के जा कर, मैं तो मजाक करूँ था। तो मैं कौन सा जाए बैठी थी? यो तो मन्ने बेरा था, तेरा तो मेरा बिना जी कोन लगे, और मेरा तेरा बिना कोन लगे। फिर लगना भी ना चाहिए, बतेरे दिन लाग लिया था, इतने पीहर में थी इतने। कोड़ा पीहर ने ठा के ल्या, उरा की बात चलने दे ना, क्यों गेल की बात ठावे सै? तू समझता नहीं मेरी बात, पर सारी समझा के भी के करूँ, न्यू बता, रोटी खागा के राबड़ी ले आऊँ घोल के? राबड़ी लिया हो ना, रोटी पाछे खा लेंगे। भूख मर जाएगी। यार मैं को मरण, तू लिया। ले आऊँ। बेरा न तड़के ना तड़के राबड़ी रूबड़ी दे ना तो दोफारे कोनी हो। सुना है के? बाजार में जाके आऊँ, क्यों लेना तो बता दे। इतनी दोफारी को बाजार में के करण जाओ? अरे वो चाचे ने वो मंगाया है, वो गिट्टी गिट्टी किसी, वो मन्ने कोन बेरा ने। फिर गिट्टी तो आड़े ते ले जाती गाम में तै वा। अरे ना, ना मिली। अच्छा, मैं न्यू कहूँ थी, चाची के बारे में बात करनी मन्ने किमे। क्या बात है? चाची ने समझाओ ना थम थोड़ा बहुत, सारा काम मेरे पे करवाई जा है। रेखा तो क्यां ए काम की ना कहंदी। या ले भाई, आ लिया परात का ओड़, बंदड़ा ना माड़ू। अरे घर में बहू है, काम तो करना ही पड़ेगा। तो घर में बहू दो हैं, मैं एकली कोनी, न्यू तो देखो थम। समझू हूँ, दो हैं, तीन हैं, काम ने ना माणस न्यू सलटा दे, अक कितना कर ले चाहे। अर तू दुखी हो रही है, माड़ा सा मुंह कर लिया भाई, काम खातर लिया, मैं कर दूंगा सारा। थम क्यों कर लोगे? काम तो मैं अपने आप कर लूंगी, काम तै थोड़ी डरूं हूँ। पर वाए बात है ना, करदी करदी भी बुराई मिले है मन्ने। तो बावली बात कर रही है, के बुराई और के अच्छाई? न्यू कहा करें, जिस पेड़ का फल लग गया ना, उसे के डले लाग्या करें सैं। और मैं न्यू कहूँ, और वो ही माणस होया करे जो कहे सुने की मानता हो, उसे तो कही जाया करे। और इसमें तो बुरा मान के खड़ी होगी। सही कहो तुम, आज या बात तो मन्ने भी बेरा लागी, अक मेरे ते ये सारी बात क्यां तै कही जा है। बिना सासू की बहू हूँ ना, अगर आज मेरी भी सासू जिंदा होंदी, तो मेरे ते के एक बात भी कहण देती वा किसी ने भी। देख, इब तू ना गलत बात करण लाग रही है। गलत बात के, सही कहूँ हूँ। या चाची भी माँ है ना। और तेरी सासू है, पागल बात ना करे। देख, मेरे वह दिन याद मतना दिवावे, ठीक है, जिद मन्ने मेरी माँ छोड़ के चली गई थी। या तो दूसरा ही ढाल बर्ताव करे है। इसके भीतर तो अपने अपने बालकां खातर ममता है, अपने खातर कुछ है ही कोनी। पागल हो रही है के? पागल के, सही कहूँ इसने मैं। ना, मैं न्यू छाती के लगाई पाल्या हूँ, अक मेरा बेटा यो है, ठीक समझ, पता ना माने ना। वो तो दिखण लाग रहा है। दुनिया आगे झूठ बोल सको तो मेरा आगे नहीं, मन्ने सारा बेरा है कौन कितना पानी में है। देख, इस घर में ना जो काम करया जा, जो सह्या जा, वो कर, ठीक है? हाँ, कोई बात कोनी भाई, माँ है, चाची है, तेरे ताईं दो सुणा दे है, तू सुण ले उन्ने, ठीक सै? न्यू कहा करे हैं, अक जितना अपना एक चुप सौआं ने हराया करे ना, अपना चुप रह। ठीक सै, ज्यूकर थम कहोगे मैं तो न्यू ए कर लूंगी। देख, मैं भी तन्ने दुखी कोन देखना चाहता, जितना बने ना उतना कर ले। फिर कह दे रेखा तै, कह दे, अक रेखा यो काम मेरे तै ना बण्या, भाई कर ले, भाई कर लेगी। कोनी करण देंदी, उस ती किमे कहूँ जब आ जाए बीच में, कह दे तू है नौकरानी इस घर की, तू कर, या क्यों करेगी, या क्यां ए काम का हाथ ना लगावे। मधु, मन्ने इसा लागे है, अक तू इस परिवार में दरार गेरै है। क्यों, तू मन्ने चढ़ा बढ़ा के लेण लग रही है, मैं उन ताईं किमे कहूंगा तो मैं ऐसा कुछ ना करूं। थमने सच में न्यू लागे मैं दरार गेरूं हूँ? और के तो? ठीक सै तो आज के बाद मैं कोई शिकायत ना करूं। जिसा भी मेरे पे करया जाएगा, जिसा भी मेरे पे सहन होगा, मैं कर लूंगी। पर थारा आगे ना कहूं किमे भी। ठीक रहेगा। मैं तो न्यू ही सोचूं हूँ, अक यो घर न्यू का न्यू बसा रह जा, और लुगाई तकरार में घर पाट्या करे हैं। क्यों? वो तो नीना की नीना, नीना की नीना लगा के लिकड़्या करे। शिकर दोफारी में किसा से ताप करवा रख्या है। ओह। कित जाओ ताई? ए बेटी, कित जा सूं? म्हारे तो टोड़े में बेरा ना किसने अपनी याटा करवा हो, कोई गोस्यां की हेल भर ले है रोज। शिकर दोफारी में उड़ै बैठी थी, मखा कोई पा जा तो मैं उसका जिसे मारूं ओले सोले, इस बिटोड़े में फूक दूं। फिर कोई पाया? बेटी, न्यू के पाया करे, उसका उन्हें न्यू बेरा लग गया हो, अक बुढ़ी सै, पाओगा किसे लोए धोरे आली का है काम। तन्ने देखी हो को बता दे। के बेरा किसके काम पाऊंगी, ये अच्छी बात तो कोनी बाकी। करके तो खाया कोई जा ना इन पे, हैं? रांडां पर दूसरे के बिटोड़ा में पाड़ लावे, मेरी भाभी करके खा ले तो किमे जोर पड़े। जा मन्ने पा जा, तो पां पै पां धर के दो टूक कर दूं मेरी भाभी आली के। अच्छा। हाँ। कोई ना, ठीक सै, तो मैं तो चालूं हूँ, मैं भी काम ही करण आई थी। तू कित जा है? ए ताई, कित जाऊं थी? उस रवि की बहू ने सूट सिमाए थे, सूट भी सिमा लिए अर पैसे देण का नाम ए ना ले री, उसे धोरै जाऊं हूँ। तन्नै भी बेटी पिछाण नहीं हुई है लुगाइयां की। मेरी भाभियां के क्यों सिम्या करै इसी यां के तू? पिछाण के होती ताई, आगली बोली अक तू सूट सिम दे, मैं तन्नै दे जाऊंगी बाद में। इब 10-15 दिन हो गए, खुद तै आण का नाम ए ना ले री वा। के पहली बार सिमाया सै तेरे धोरै? अक तन्नै बेरा ए ना लाग्या कि या देगी कि ना देगी टाइम पे पीसे। कट्ठे पांच सात सूट भी तो सिमा लिए, एक दो सूट और चाल भी जा, और इतने रुपये घर तै क्यूकर भुगतूंगी? साबत दिन काम कर कर आँख फूट जा है। बेटी, या तो तन्नै पहले सोचनी चाहिए, एक आधा और बीसा पाया होगा तन्नै ठाया करया सांग। तो फेर भी इन्हें देखनी चाहिए, गाम के गाम में के काम करण आ रहा, अच्छा थोड़ी लागै नू। बेटी, इन्हें ना दिख्या करे, जो है ना फ्री का खाण नै मिल रहा है ना, वो न्यू बता क्यां तै इसा मौका देंगी, अक वो सिमा कै सूट और देण आवेंगी पाल दुखी करके नै। बेटी, सिमाए सिमाए मिल गए, इब ना मिल्या करते। इतनी ए तो ग्याल उसकी सासू सै अर इतनी ए मन्नै लागै है बहू सै। मैं ना छोड़ूं 1 रुपया भी ताई कदे, वा राजी हो रही हो। जिस तरह सूट पहरे ना, उस तरह रुपये भी देणे पड़ेंगे। मन्नै बेरा मेरी मेहनत कितनी लागै उसमें। बेटा, बेरा तो मन्नै भी है, पर मैं तेरे तै पहले आनी जानी हुई थी, मैं जाणू हूँ मैं उनका किसा सांग सै। और ताई, इब नू बता, रुपये क्यूकर कटेंगे? बेटी, तित्तर जाणे तित्तर की, अर मैं जाणू उनके भीतर की। तू मन्नै ले चाल, देख रुपये क्यूकर ना लिकड़े। या बात तो तमने जमा सही कही। इब एक काम करूँ हूँ, मैं जाके देख आऊँ हूँ, जे रुपये देंगे तो ठीक है, नहीं अगली बार तमने ले चालूंगी मैं। ठीक सै बेटी, जाया तू, अर ना बात बणती दिखे तो अपनी ताई नै याद कर लिए। ठीक सै ताई। और ताई, गर्मी देख ना कितनी होण लाग गई। देख, तेरे तो कितने पसीने और मेरे तो पंजे जल गए बेटी कती। न्यू कर, जाया इब एक बार तू, वार ना करे। और घर कानी भी आ जाया करो, तम तो गेड़ा ही ना मारते। बेटी, के गेड़ा मारूं, पहले इस बिटोड़े तै पैंडा छूट जाएगा ना, चोर नहीं ठावेगा, इतणै तो मन्नै सांस नहीं, और पाछै मारूंगी गेड़ा। ठीक सै ताई, मैं जाके आऊँ इतने। जाया बेटी। देख, रानियां के काम देख ले, बहू इतनी मेहनत करे है, न्यू नी सिमाई टाइम पे दे दें, जब टाइम पे दे दें तो क्यां नै बहू नै गाल काटनी पड़े, ग्याल सै पर। सोनू। काका, राम राम। राम राम भाई, राम राम। किस तरह खड़्या है? किमे ना काका, मन्नै तो कोई काम था, किन्नै जाके नै आओ? अरे मैं तो सत्ते नाई कन जाके आऊँ हूँ। के प्रोग्राम है काका? अरे मांगे के भात सै और डाढ़ी बनवा के आऊँ हूँ। ठीक सै काका, वा बात तो, मन्नै तो काम था अर मैं सांझ नै घर नै आऊँ और थारे धोरै। अरे घर की के जरूरत सै, मैं उरे मिल गया तो मन्नै बता दे। मैं न्यू कहूँ था, मेरे लिए किल्ला सार थारे 4 किल्ले कोनी लागदे, वे दे दे ना आधे नै, मेरा गुजारा हो जाएगा। आधे नै दे दे? हाँ। ना भाई, चार किस तरह बोला, 8 किल्ले हैं हमारे। तो काका रामफल तै तो बात करी थी, वो तो नाट गया, तेरे हिस्से के मांगू मैं तो। ओ भाई, और बात सारी ठीक सै, घर की घर में जूत ना बजवावै। तेरा मेरा कदे हो गया म्हारा में आपस में? बेरा कोनी, मन्नै तो बात करी थी, नाट गया जी, तो मैं तो आपनै कहूँ काका। ना, करी थी बात। तो आधे तेरे हो गए, आधे काका रामफल के हो गए। क्यों हो गए? जिद हम सारे साथ में रहन लाग रहे, ठीक है, उसके मेरे किस तरह हो गए भाई? काका, मेरे खेत में ट्यूबवेल सै, बढ़िया फसल ले लूंगा, दो दाणे हो जाएंगे, और आपका जो बणा वो ले लियो। हमने कोनी देणा भाई, जी तेरे इतनी भ्रांति होगी, आज तू तेरे मेरे जाणै है, तड़के तू पूरा काट देगा ना, मन्नै विश्वास कोनी, मैं भरोसा कोनी करता भाई। तो भाई भाइयां की किसे की बणै है के, तेरे मेरे तो होणी ए सै। अरे क्यों कोनी बणदी? गाम तै देश तै मन्नै कोई मतलब कोनी, म्हारे घर में तो म्हारी बण रही है आपस में दोनों भाइयां की, बड़ा अच्छा गाढ़ा प्यार प्रेम है। दिखा दूंगा काका, थारा सै, औलाद का रह जा तड़कै, मन्नै बताइए। के दिखा देगा? आज तक तो बालकां का भी वो का वो प्यार प्रेम है। ठीक सै काका, जाण दे इन्हां बातां नै, किम्मे कोनी धरया। अशोक एकला कमावै सै, मनदीप कमावै किम्मे? मन्नै लागै तेरे दिमाग में बैठै कोनी मेरी बात, उरे भी तेर मेर कर दी। काका, न्यूए कहंदी कहंदी मेरी काकी गुरड़ गी, न्यूए तैं गुरड़ जा, थारै समझ में ना आवै। जिसकी आवेगी ना उसने जाणा पड़ेगा। तेरी काकी आपके टेम काट के गई और मैं मेरे हिसाब से जाऊंगा, लेकिन तन्ने इस बात के मतलब है? वा भी सारी उम्र भाईचारा में बड़ी रही, न्यूए तू। दिखा दूंगा तड़कै, मनदीप के अर अशोक के डंडे ना बाजैं, मन्नै कह दिए। तेरे कहण तै म्हारा घर कोनी पाटै, ठीक है? यो देश तो रोज मार के सोवै है, लेकिन तड़कै हम फेर सुत्ते उठ ल्यां हां। काका, मन्नै जमीन घणी ए सै, मैं ट्यूबवेल का लोभ करूँ था और ले लूंगा मैं। हाँ, तो किसे की ले ले ना, मेरे तै क्यों माथा मारै है, मन्नै कोनी देनी तेरे ताईं जमीन। टाल कर देंगे काका आगे कहने की। फेर ना कहिए। आए, ए महारानी, उरे नै आ। हाँ माँ। तू कितनी क बड्डी दानण है, न्यू बता तू मन्नै। क्या हो गया इब? के कर दिया मन्नै इसा? नू क्यां तै बोलो हो? तन्नै बेरा है कोन्या? वो बिटोड़े में चार गोसे रह रहे हैं। कितने दिन होए हैं बार लाए उसमें, हैं? तो मैं के बताऊं चाची इब? मैं बताऊं? उड़ै खाट घाल के रुखाळी बैठ जाऊं? किस पै ठुआए हैं न्यू? साची साची बताइए, किस तै कही है तन्नै अक तू लिया म्हारे बिटोड़े में तै? चाची, किसी बावली बात करे तू, मैं क्यों कहूंगी किसे नै अक म्हारे गोसे ठा ले जाओ? मन्नै बेरा है, अपणे पहलां ए गोसे कम हैं। घर का भेदी अर लंका ढाए, किसे नै न्यू कोन्या बेरा अक कुण कोड बावै है इनके घर में तै आड़ै। उननै तू बतावै है, अर जब वो हिल उठे हैं उड़ै तै। चाची, मैं क्यों कहूंगी? तू न्यू कहवैगी अक मैं अपणे भाइयां नै रोए जाऊंगा बैठी बैठी सारे दिन के तुआड़े में, अर तेरा पेंडा छुट्या अर जा। सारी हाण उल्टी क्यां तै बोल्या करे? सीधी बोलना। गोसे उठ गए, उसमें मेरी गलती है के? मन्नै के बेरा किसने ठाए हैं? तन्नै किसे भरणिये में बैठे रहे, बैठक में ठा लेके आऊंगे कोई। अच्छा, म्हारै बड़ा के तुआड़ा पावै है और किसे के ना जांते वो गोसे। तो मैं क्यां तै ठुआऊंगी गोसे, नू बता दे ना, मन्नै भी बेरा अपणे घर में जरूरत पड़ती रहे है। के बै जाके देख्या करे, एक आधी बै जाके झांक्या करे उसे। जाण लाग रही रोज। जावै है जब तो ठुआ के आवै है। मेरै पूरी जच्चै है अक तेरा काम है यो। चाची, तू मेरी बात का भरोसा तो करे कोनी, चाहे मैं किम्मे कहूँ, है ना, तन्नै मान राखी है। तू अब मैं गलत काम करूँ सारे। सै ना भरोसे लायक तू। बस तो फिर मेरे तै ना पूछे बार बार में। इतनी ना अकड़ै, ये दीदरी मेरे कान्ही मत दिखावै, आंख्यां में का जी काढ दूंगी, बता दी है तेरे ताईं। चाची, ना बोलूं तो दिक्कत, बोल दूं तो दिक्कत। मन्नै बेरा लाग लिया, इस घर में मेरा कोई कोनी, सबनै बस मेरी गलती गलती दिखै है। इतना काम करूं, वो किसे नै ना दिखता। गलती करे है जिब तो दिखे तेरी गलती। अर बेरा है कितने पत्थर फोड़े है तू काम के नाम के तो। ठीक सै चाची। खा अर सो जा, संक्रांति आवै है दिन पै दिन। कद सी सोऊं मैं? दोफारी में भी लागी रहूं काम का। कुण सा तन्नै धंधा कर दिया, मन्नै न्यू ना बेरा। रोटी टुक्का, झाड़ू पोछा सब किमे कर राख्या, लत्ते धो दिए, और के करूं? पांच चार बार रोटी पोवै है ना, हैं? अक सारे दिन इतना काम तो पायां कै बांध के ना कर दूं मैं। चाची, हाथ जुड़वा ले। हाथ जुड़वा ले। थम सारे सही हो, मैं गलत सूं। मन्नै साची बता दिए तो तड़कै भेद ला के ना गोस्यां नै लेके कुण जा है? इब मन्नै के बेरा पाछै तै कौन लेके जा है? तड़कै रुखाळ बैठ, कर उड़ै रुखाळ जाके नै। घर का काम कौन करेगा फिर? करके जागी तड़कै, तड़कै कोई ना लेके जा, उड़ै दिन में पाड़ लाग गए है। दिन में उड़ै बैठेगी तड़कै तू। अर रोटी घाल ले, थोड़ा सा मोह लाग रही करणे। तन्नै शर्म ना आती, नू कहवै तुम तो ठाली हांडो हो, पता के म्हारा काम कोनी, नाश जागा रंडी का। मैं नू कहूँ बीच में तो पाड़ूंगी एक ना एक दिन, कदे मेरी आटा में गल गई। के बात होती बाबू, वा काले की बहू, नाश जागा उसका एक दिन, तू देख लिए चाहे, बीच में तो पाड़ूंगी टांग पर टांग धर के। तो बात भी हुई होगी, या कुएं पाड़ के रहेगी? न्यू बता दे, मैं उनकै जा रही थी, भुंडू कै, हैं, वो बहू कै सैली पड़वाण गई थी। नू बोली, "तुम तो हांडो धक्के खाती, थारा काम कोन्या, हैं, थम नंगड़ सो।" पता बाबू, काम सिर तो जाया जागा। काम सिर तो बेटी जाणा ए पड़ै सै, लेकिन या बात गलत बोली सै वा। गलत बोली है ना बाबू, न्यू ए मैं कहण लाग रही हूँ, कित्ते भी मन्नै फेटगी, ईंट मार के सर फोड़ूंगी उसका। ना बेटी, गलत हो जाएगा। कती नहीं मानू बाबू, या कोई मतलब ना है। मैं उनके घरां नहीं गई थी, ना उनकै जाके किमे परेशानी करी मन्नै, हैं? अपणा काम से थी मन्नै मतलब, वा मेरे तै बोली है किसी। ए बेटी, लड़ाई करणा अच्छी चीज कोनी। लड़ाई ना करदी बाबू, देख, पहले तो मैं बोल्या नहीं करूं और फिर पाछै डट्या नहीं करूं। या तो ईंट सर में मार देगी तो मैं के काम होगे, बस जेल में जाणा पड़ेगा, के बनेगा और? बाबू, चाहे मन्नै जेल काट के आणी पड़ जा, मन्नै उस चीज का कोई मतलब कोन्या, पर मैं उसनै रानी नै छोड़ूं कोन्या। उसकी हिम्मत ए क्यूकर होगी मेरे तै न्यू कहण की, हैं? वो तो जमा ए छुट गई फिर खुली सांड, किमे भी कह देगी, इसका मतलब तो वो हम न्यू ए सां, म्हारा कोई वजूद ए कोन्या के? तो कह दे बेटी, कोई बात कोनी। ठीक सै ना? किमे कहण की जरूरत ना बाबू, जब सुथरा ढाल उसकै पाड़े जा दो चार थप्पड़ तो ठीक सै, ना तो फिर मैं आप देख ले। तो उसे टाइम कर आवा काम, बता कहने की जरूरत थी? कई लुगाई बैठी थी, घेर ले मन्नै एकली नै, एकली नै देखूंगी उसनै। किन्नै तै घालूं? इब तो इन्नै सारे जचा दिए। घणे ही गोसे थे, ये तो थोड़े से हो गए। थोड़े ना। गोसे चोर तू, तेरी वजह तै मन्नै इतनी सुणनी पड़ रही है। आए प्रीति, जमा ए शर्म बेच दी के? क्यां के गोसे चोर लिए? और क्या करण आई तू आड़ै इब? घालण लाग रही, कड़े तै घालूं? घालदी कोनी। तो? मैं तो देखण आई थी बस। के देखण आई थी? बातां ना घुमा, पकड़ी गई तू इब। तू पागल हो रही है मधु, किसे इल्जाम लगाणा, गोसे चोरूंगी मैं? दिखै तो वो है वे बेढंग, ये काम करे, दिखै तो फारी कम है। हांडी जा डग डग करती तू गलियां में के। इतने गोसे प्यारे लागे हैं ना, तो हेल ठाया कर, चोथ पाथ्या कर। ठीक है, ये बोलती बंद क्यां तै होगी? असली बात कह दी मन्ने। तेरे गेल कौन माथा मारे? तेरे शर्म तो आंदी कोनी, के बोलण लाग रही है, के नहीं? हे, उल्टा चोर कोतवाल ने डांटे, हमें बेशरम हो गए रे। होए तम बेशरम, शर्म तो आंदी कोनी, के बोलण लाग रही है। बेशरम तो तू हो रही बेबे, बेशरम आले काम करे तू। ए मधु, घणी मत बोले, बताण लाग रही हूँ। तू मत बोले, ठीक सै? नी मैं भूल जाऊंगी, के लगा, हाथ उठ जाएगा मेरा, बताऊं तेरे। के करेगी, मारेगी? मार दूंगी आड़े, धरती मार दूंगी। दिखा मार के। आज, आज, ले, देख, बेशरम की लगी, तेरे तै बड्डी हूँ, फिर भी शर्म ना आती तन्ने तो। कती भूल गई के मर्यादा, के बड्डे तै किस तरह बात करया करें? जब बड्डे भूल जाया करें ना, छोटे गेल किस ढाल बर्ताव करना चाहिए, तो छोटे भी अपनी मर्यादा भूल जाया करें। ये जबान तो तेरा नाश करवा रही है, ऐड बड़ी जीभ लाग रही है तेरे तो। मेरी जीभ की चिंता तू ना करे, ठीक सै? अपना तो मतलब राख। अर आज तो म्हारे बेटों के धोरै आएगी, हाँ, आइंदा बात दिखना चाहिए। मैं तो नू ही आऊंगी, कर लिए जो होंदा हो तेरे पे। तू इब के गोस्टा ठा के दिखा, चल। आड़े खड़ी हूँ। मेरी गेल जिद्दी मत करे। ना, तू घाल के दिखा, एक के गोस्टा घाल के दिखा दे, तू तो टाहल में, आड़े नहीं चलाऊंदी तो तन्ने। जान तै मारेगी, जान तै मारेगी के? तेरी सासू ने मिनट में बुलाऊंगी और इब कहूंगी के गोसे बेचण लाग रही है। सासू ने बताऊंगी, अक तू एक खाली गोस। तेरे ऊपर ये बात आओगी सारी, जो तू गोसे बेचण लाग रही है, खड़ी होकर बेराम ने। झूठी किते की। और मैं तो नू ही आऊंगी, पाड़ लिए मेरा पुंजड़, के करे के नहीं। कितने पुंजड़ लटका रही है, ले का दा पाड़ू, कड़ा सी लाग रहा है वो। ए बेहुदी, शर्म तो कोन तेरे, मैं तो या चाली। अरे बोल मत जाइए मेरे ते। चल ने, तेरे बोल की भूखी पड़ी हूँ मैं, करे बकवास। अरे इतनी मेहनत तै गोसे पाथे, अर या चोर चोर ले जा, वा मेरी सासू, चाची, वा मेरा नाश करण पै तुल रही है। मुश्किल ही पंडा छुट्या सै। अर लुगाइयां के इसी लड़ाई होया करे सै, अर बूढ़े बड़े ठीक कहा करे सै। भाई लुगाइयां तै बच के रह। किस लुगाई की लड़ाई देखे है तू? अरे अपणा वा रेखा गई होगी किते वो छेली छेली के करवाउण ने, अर वा को लुगाई मिलगी। हैं? उनकी आपस में होगी, ला तू तो हांडे सै नू करे सै। मेरे आगे तो बहू ने कोई जिक्रा करया ना इस बात का। अरे माँ लकड़ो थरवा आवै थी उरे ने। वा आवै थी, रेखा नहीं थी ना उड़ै उस टाइम पे। कड़ै कोन थी रेखा? जब लड़ाई माची उनकी। अरे तो उससे सेती तो माच गई। फिर तू बीच में क्यों बड़्या? मन्ने बुला ले जा, जै मर्द ने के मैं कह देवा, हैं? जाए तो बचानी औखी हो जा। लुगाइयां की जात तन्ने बेरा है ना के हो है? अरे तो मन्ने के बेरा था अक नू बनेगी? ना, तन्ने कोनी बेरा, घर घर में बेरा है तन्ने सारी बातां का। बेरा कोनी। अरे लुगाइयां तै राम बचावे। लुगाइयां तै राम तै के बचावे, दूसरे की लुगाई का मुंह ना लाग्या करे। मन्ने ले जा, मेरी भाभी का मार रपटा, मार रपटा, गोबर काढ दूं उका। हाँ, नुए करी, वा रेखा भी नुए कहती, अक ईंट तै सर फोड़ दूंगी। तू भी वाई सीखे सै बात। फिर ठीक है थी, हम किसे की ओट हां, पतला मुत्ता है किसे ताम, हैं? राड़ लड़ाई तै बच जा ना, उतना ही बढ़िया हो सै। म्हारी बहू में कती कमी नहीं है कि मैं उसने कमीनी ना कही होगी, घटिया ने, जब म्हारी बहू ने बोली है आगे ते। अरे कही सै जिद्दे तै या बात बनी सै ना, ओड़ बात के बना रे। टोटल निचोड़ यू है बात का, मैं न्यू कहूँ, मर्द ने नहीं बोलना चाहिए बीच में लुगाइयां के। अरे लुगाई के बात ने सुलझण दिया करे सै, ये मर्द सुलझा सके सै। डट जा परणे आले, मैंने अपन साथी फिर है, सुलझाया होगा ना इत्ते। अरे सुलझाऊं कड़े, उड़ चौगरदे की लुगाई आगी, बोलने कोन दिया। जब मैं तो कहूँ हूँ, लुगाई ये ले सके है आगा सब क्याहें का। मैं बहू पै बूझूं हूँ, कुण थी वा? अक तेरे पछाण में आई? मुंह ढक रही थी, मेरे पछाण में आया वा के। कोई बात ना, वा बता देगी। और जब जाएंगी मैं बांगड़ लेकर, उसका पाड़ खाऊंगी ना पांच सात पाछे पे, चलेगी कुतिया की तरह घसड़ती वा। बात ने घर में रखा करे सै, और बाहर नहीं बढ़ाया करे सै। अच्छा, तेरे तै के मैं कह दे, और बहू तै के मैं कह दे, मैं उठ के बैठ जा। तो के छोटा बाप के हो गए? मेरे के एक पाछे का हाथ सै। जै उसके लटूरा ने पाड़ के हाथ में नहीं दिया ही ना, तो मेरा भी ये नाम असली नहीं। अरे राण दे राण, इस बात का पंडा छोड़ दे। तन्ने अपने आली कर ली ना, इब देख तू मेरा रूप, जमा नहीं मानूं तेरी कही। इब चाली और मेरा रूप असली देखिए तू। मैं न्यू कहूँ रहण दे भागवान। मैं नहीं रहण दिया करती, जाऊंगी तो जाऊंगी। अरे मन्ने बेरा सै, अर लुगाइयां का गुद्दी पच्छे मत हो सै। अरे या मूड़ कोन मानने राम की भी। ताई, ताई। ए, सोनू की बहू, आजा बेटी, क्यूकर आणा होया मेरी लाडो? क्यूकर आऊं थी, उलाणा लेके आई हूँ। तेरी बहू ने कती शर्म ना आंदी के? ए, के बात होगी? कुण सी ने ना आंदी शर्म? मधु ने। के हो गया? उसकी जबान इतनी बड्डी लाग रही है, उसने शर्म लिहाज ही कोनी कि बड्डी ते किस तरह बोल्या करे, छोटी ते किस तरह बोल्या करे। के कहण लाग रही बेटी, मेरे ते के मैं समझ में ना आंती, तू के कहना चाह रही है? प्लाट में जा रही थी और मेरे गेल इतनी घुली, हाथापाई भी करी है। बता ताई, अच्छी बात है इसकी? बेटी, मैं कद कहूँ अच्छी बात है? बिना दिमाग की है बेटी, दिमाग हो तो बरत नहीं ले उसने। अच्छा, बिना दिमाग की, खाणा बढ़ाया उसने, ओढ़ना पहनना बढ़ाया है, बेदिमागी ये लखण कोनी होया करें। बेटी, माँ हो ना पाछे तो अच्छे संस्कार दे, बेहूदी है। अर बेटी, मैं तो माँ बन के, मैं सासू बन के मैं समझा समझा छक ली, पर उस लुगाई के कोन्या दिमाग में बड़ती माड़ी सी भी बात। वो तो ताई मन्ने तेरी शर्म में छोड़ दी वा, ना तो मेरी सासू रांड का सारे खोल दूं और मैं। या बात तो बेटी तन्ने बढ़िया करी, पर रांड मंडो मत ना कहो बेटी, बेटा तो मेरा ही है। ताई, वो तो छो छो में बोलण लाग रही हूँ, इतना ज्ञान तो मन्ने भी है, के बोलना और के नहीं। बेटी, छो पर कंट्रोल करना चाहिए, छो में न्यू ना बेरा के कही जाया करे। तो ताई उसने भी समझा ले। आए बेटी, मन्ने कद मेर ली है उसकी? उसकी तो मैं क्लास बढ़िया आली लूंगी। तू इतनी गरम मत ना हो। ले, पानी पियोगी बेटी, सीळा सीळा? मैं को पींदी ना पानी। अरे आज तो पहले कोई उलाहना लेके आई मैं थारे घरां? ना बेटी, इतनी लायक बहू पड़ोस में टोही भी ना पावे जिसी तू सै। और मैं तो तन्ने सारी हाण उनके आगे सराहा करूं। अक उसने देख ल्यो, देख कितना कमावे, मशीन का भी और घर का भी। और उसने तो सुसरी ने मैं सारी हाण तास्से जाऊं, पर बेरा ना चिकना ए घड़ा इतनी है बेटी। ठीक सै ताई, समझा ली उसने, मैं तो जाऊं हूँ। ए बेटी, पी जा थोड़ा सा पानी तो, नींबू का बनवा दूं? देख, कितना कटवाओगी, निरभाग ने खून पी लिया मेरा। आज तो उसका काम तमाम करना ही पड़ेगा, उसके तो घणे रपटे मारने पड़ेंगे मन्ने आज तो। हरामजादी की बस। ए, खप्पर भरणी! के हो गया माँ? क्यां तै छो मारी है, के बात होगी? पहले तो न्यू बता, तू ये माँ माँ कह के ने के जताना चाहवे है? तू इसतै आच्छा मन्ने जहर की गोली दे दे मन्ने, किते मुंह दिखाण जोगी छोड़ेगी कि ना छोड़े मन्ने? माँ, के कर दिया मन्ने इसा? नू तो बता दे एक बार, किमे बात भी हुई होगी। बात नहीं, आज तो तन्ने कति अंत ल्या के छोड़ दिया। मैं है ना, मर जा ना, जब भी ताजब नहीं। माँ, नू क्यां तै कहवे तू, मरा तो रे दुश्मन है। जी लेण देगी जब ना, सुख तै जीण दे ना मरण दे तू मन्ने। मैं के कहूँ तेरे ते बे? न्यू बता, उस सोनू की बहू गेल्या क्यों लड़ी तू? तो ठीक लड़ी, गोसे ठा के लेके जाती दोफारी के मां अपने, तन्ने भेजी थी मैं उड़ै रुखाळ करण खातर। ए खप्पर भरणी, अपना इल्जाम और उसके ऊपर डाले है तू, हैं? हैं? मेरा इल्जाम? के कहे तू? न्यू बता, मैं लीले लीले रुपये बरता है, मैं कितना बरता है तू? माँ, क्यां के रुपये? के कहण लाग रही? कुछ समझ में ना आ रहा, गोल गोल बातां ना घुमावे। गोल गोल बातां ना मैं घुमाऊं हूँ। ये लाली पाउडर कित तै ल्याया करे, न्यू बता मन्ने तू। खसम जीवा मेरा इतने तो कमावा, वो वही ल्याके दे मेरे ती। सारी तनख्वाह तो वो मन्ने दे, तेरे ती कोड बे ल्याके दे दी उसने? गोसे बेच बेच, ए, याड़ा अंत आ गया इतरा, तन्ने शर्म नहीं आती, बेहूदी तू। माँ, सोच समझ के बोले, बहुत बोल ली, ठीक सै, बहुत बर्दाश्त कर ली मन्ने, इतना नहीं होया करे। तू तो एक के पाछे लागी तो लाग गई। गलत ना लाग रही? जब मैं नू कहण लाग रही, मन्ने नहीं करया कोई भी गलत काम, मैं फिर क्यां तै इल्जाम लगाओ मेरे ऊपर? वा झूठ बोला है। हाँ, झूठ बोला, एक नंबर की झूठी है। और तन्ने बाहर कही बातां पर तो विश्वास हो गया। मैं किमे कोन लागदी के तेरी? मेरे पे इतना भी भरोसा कोन तन्ने? मैं ना लागे, तन्ने राख रही हूँ इस ढूंढ में। जब मेरी ना लागे है ना, तो घर तै बाहर कर दूँ चालती पड़ोसण। हाँ, तो इस घर की बहू हूँ, आड़े रहूंगी मैं, ठीक सै? वा भाई रोई खप्पर भरणी, आप तो मरगी। इस छड़ा मेरे एक बार ना के छोड़गी। जा उसने अपने घर ले जाओ छोरे ने, तो क्यां ना तो तू आवे, और क्यों मेरी छाती पर सांप खेल रहा है तू? माँ, इतने बुरे बोल ना बोले। ठीक सै, ऊपर आले तै डर ले, घणा ऊपर ना थूक्या उड़ा खुद का, मैं आका पड़्या करे। तू मेरा भाषण, हाय, इतने अंत आ गए। बस ए माँ, बहुत बर्दाश्त कर ली है। दीदे मत काढ, आंख्यां में तो काढ लूंगी ना, आंख्यां ने तेरियां ने। मैं भूल जाएगी, पहले बताऊं क्या लागा तू मेरी? जाने के है तू? बेटा, मेरा जी तो तेरा कोहणी मार मार के, कोहणी मार मार के गोबर काढ दूं। बस ये गलती ना कर दिए। क्या कर ले? अरे ना। मैं ना दी। जा तो तू, आज तो नहीं देखूं। भाई रे, इसी तो माँ रांड थी इसकी, और इसी सासू रांड। मैं न्यू कहूँ, छोटी छोटी बातां ने बढ़ाया कोन करया करें, ठीक सै? अर बंधी बुआरी ना, बंधी बुआरी हो सै। तेरे खातर छोटी बात होंगी, मेरे खातर कोन्या। 24 घंटे इस घर में मैं रहूं हूँ, मैं सुनूं हूँ, के बात हो, के नहीं होंदी। अरे तो माणस जड़ै रहेगा, उड़ै सुणनी भी पड़ेंगी। क्यों सुणनी पड़ेगी? के दे के भूल रही मेरे तै या? के कोनी कर दी मैं इस ढूंढ खातर? आगे तागे सारे काम करूँ हूँ, नौकरानी की ढाल लागी रहूँ हूँ, और फिर भी मेरे पल्ले बुराई आवे है क्यां तै? फिर पल्ले बुराई आवे है, तन्ने तो कह दी बस जरा सी लागी। तू परे ने मुंह करके के बात करे, मेरे तै बात करे। तो तेरे तै के बात करूं? इनने सारा न्यू कह दूं के, अक मैं तार तै लिकड़ूंगा, इन्हें सत्ती ले जाऊंगा, वो ठीक हो जाएगा, फिर तू भी राजी हो जाइए। हाँ तो लिकड़िए, पार पड़ेगी। इसी कलह में मेरे पै तो रहा ना जा। 24 घंटे बांगड़ बाजे जा, 24 घंटे, कदे किम्मे काम कर ले, कदे भलाई नहीं देवा लुगाई मन्ने। यो कड़ा मन्ने कोनी देखा, बेरा कोनी, मैं घर में ना, जिद ताईं डंडा कोनी बाजता, मेरे पाछे क्यों बाजे है? घरां रह के देख, जब बेरा लगेगा, कोड पर डंडा बाजा, कोड पर के हो इस ढूंढ में। अच्छा, कमा के तेरी माँ का लोग ले आओगा, मैं घर ना बैठ जा फिर, हैं? मेरे ते क्यां तै उल्टा बोले है, मेरे पे पार बसाओ के तेरी भी? अरे तो जी, तू मेरे गेल लाग रही है, तन्ने कहूँ और किसने कहूँ? इब चाची ने कहूँ के? हैं? तन्ने कह दे। बस रहण दे, कह राखी है। और मैं अफसर की बात तो सब तक कहनी चाहिए। अफसर चाची के रह रही है। अरे अफसर की तन्ने कौन सी कह दी, कौन सी पंचायत घेर ली? अरे हक की बात तू ही कह देनी, सरपंच लाग रही है। तन्ने भी माँ की ढाल मेरे में कमी दिखा है, उसे का एज में बावला हो रहा तू भी। बात एज की कोनी, ठीक सै, मेरी माँ मेरी बात सुन, पाल्या सूं, पोस्या हूँ, पढ़ाया लिखाया हूँ, मैं नौकरी ताईं लगा दिया, और के करेगी बता? दुनिया करे अपने टाबरां खातर काम, इनने कोई न्यारे झंडे ना गाड़े। और जब तू नौकरी लाग गया है ना, तो तेरी मेहनत है, तेरी किस्मत है, इसमें इसका किम्मे हाथ कोनी। अच्छा, इनका यो भी हाथ भी कोनी, इन धरती पर ल्याण का भी। कह दे। धरती पर ल्याण आली तो इस दुनिया ते चली गई, और जब बे नास हो रहा है। अरे पाछे तो मेरी माँ ही आए सै, वा तो चली गई, छोड़ ना मानदी तो तंत्रा बेटा, मन्ने माँ कह दी नुली, मेरे ते माँ किस ढाल का बोले तू, ये जवाब दिए मेरे ते अगली ने। मन्ने न्यू लागे है खोट तेरे में है। क्यों आज तक किस एक काम कर, तो मेरी घेटी में गुट्ठा दे के मन्ने जीत मार दे। न्यू बता दे, वा मनदीप की बहू ताईं कोनी कहंदी, ठीक सै। अरे रेखा वा तो सागी बेटे की बहू होगी ना। उसका क्यों कहेगी कि मैं? हाँ, मन्ने तो कुरड़ी पर ठा के ले आए थे। तेरा तो ब्योंत ए वो रे इस ढूंढ में। ठीक है, तो ना, सुन। ठीक सै। मैं चाचा से बात कर लूंगा। और रहने दे तू। और मैं अरे खोपड़ा पाटन हो रहा है मेरा तो, 24 घंटे कलेश। हाँ, सुसरा पाटदा भी कोनी हो तेरा खोपड़ा, जब पाट के एक बड़न हो जाए तो पंडा छूटे। कदे मत बड्डी बीमारी चप जाएगी ना, जब बेरा लगेगा। इब ना घोलो तू बातां ने। हाँ, चप जाके हो जाएगी तेरा कैंसर है, बड्डी बीमारी। मैं न्यू कहूँ सूं, देख सुथरी ढाल रहेगी ना, यो घर बस्या रहेगा, और नहीं तो सारा कसूर मेरी ओर तो चाहे वो काल का उजड़दा ही बुजड़ जाए, ई मन्ने कोई भड़क कोनी। बतेरे दिन मन्ने सोच ली, अक बांध कर रखूंगी इस ढूंढ ने, पर कोन्या। ठीक सै, एक हाथ ताली कोनी बाजे भाई। मतलब तू न्यू सोचे है, अक मैं न्यारी हो जा, हैं? न्यारी होके रहूं? न्यारी होके रहूंगी मैं तो। इसका मतलब तो तू न्यू सोचे है, अक मैं न्यारी हो जा, न्यारी होके रहूं, धन भी जोड़ लूं और किसी की सुनूं भी नहीं। तो के गलत सोचूं हूँ? दुनिया न्यारी हो है, अपना न्यारा ढूंढ दुनिया बसावे है। अर इब तू साझे में रह के इन्हें का भोभा भरण लाग रहा है, खुद खातर के करया तन्ने आज तक? तो फिर बात सुन ले, न्यारा मैं भी कोनी हूँ ने, चाहे कितनी ऊंची कूद ले और चाहे नीची कूद ले। ठीक सै, तो न्यारा कोनी हूँ ने, कोई बात कोनी। मेरे कहण तै दो दिन इस ढूंढ में रह और देख तमाशा तो खुद अपनी आंख्यां तै, फिर तन्ने आप बेरा लाग जाएगा कौन कमी में है और कौन के कर रहा है। देख लिए फिर दो दिन में किमे नहीं होया ना, तो कसूरवार तू होवेगी। तू मेरे कहण पर दो दिन रुक जा बस। हाँ तो ठीक सै, कोई बात ना। दोनों छोरे जेल में गए। तो भाई उनने वो मार दिया था जाकर के, जाएंगे भाई जेल में, खोटे करेंगे तो। अरे खोटे वाली के वो थी, आप ही भी तो हाँ, हैं? आप ही भी तो उरे दोनों सीर में रहन लग रहे हाँ। तो आप ही मिलजुल के रहा, जिद्दा तो काम चल रहा है। हाँ, तो और बालकां ने रखा सही। अरे तो यह मैं कहन लग रहा हूँ, हैं? वो बालकां ने बढ़िया संस्कार कोन दिए, भिड़के मर गए ना, हैं? न्यू लगा ले, ताला बंद हो गया घर के। खुला कोनी आगे। फिर के जीना है उनका? वो बूढ़ा बूढ़ी पड़े हैं, के कर लेंगे वह? कोई से की हिम्मत कोनी, रोटी घाल के खा ले। और सुथरी ढाल घर बसावां अर तो सुथरी ढाल बुढ़ा की सेवा पाणी बणा अर। या तो थी ये, फिर ठीक सै भाई, उनकी सोच उनका धोरै है, अपनी सोच अपना धोरै है। ये तो प्यार प्रेम का खेल है, हैं? तो यो के प्यार प्रेम है, दिमाग का भी काम सै यो, कि दिमाग तक ले यार ना काम है, तो इतना बड़ा खेल कोन बना रहे हो। अरे तो 1 फुट के ऊपर ही तो बात थी, 1 फुट भी जमीन का कोई टुकड़ा होया, हैं? 1 फुट इनने उनने भाईचारा में ऊँ भी तो कर दे हैं। अरे देख ले, दूसरा के सारा लाज देने भाई, इतनी कुण रस दिए, ले चढ़ ले भाई। अरे वो भी टेम थे, हैं? सबर का काम है, सबर तो कोनी, उबलदी फेंक है सब किमी। आदमी का भाई जमीर खत्म हो लिया। जमीर न संस्कार सारा सौदा फेल हो रहा है। तो सो भाई, आज तो आप ठीक हो जाना, तो वो ठीक सा। राम राम, राम राम भाई। भाई, न्यू है, जिस घर ना जाओ घर भला, जिस गाम ना जाओ गाम भला। ठीक। भैया तो दिखा है सर। काम आता काका मैं तो। हाँ, बोल सोनू। 5000 रुपये की जरूरत थी। 5000? हाँ। के काम लिकड़्या है ऐसा? काम के लिकड़्या, ट्रैक्टर वाले देने हैं। ले जी फिर, इतना माड़ा मन क्यों कर रखे? ले जिए। नो, काम तो पहले भी तेरे तो थोड़ी तू तड़ाक सी हो गई थी, शर्म सी आ जाती। अरे कोई बात ना, बालक बुद्धि हाँ, वो तो देखनी पड़ा है, लेकिन तावड़ा दे जिए भाई। आई समझ में? काका दे जाऊंगा बेटा मैं। अरे कर देगा रामफल, तू न्यू ना करया करे। ठीक, तेरे धोरै सै तो देन लग रहा है। मां नू कुछ आजकल बालकां तसल्ली कोनी, समझा भी करया कर तू। ले सर जी, दर नू का ले जिए भाई। कोई बात कोनी, उन बालकां में कोनी हो, समझदार बालक सै। जिद आए गए तो मैं भी कोन दे सकूं तो। तो भाई, पाँच के से 10 ले जाइए, ठीक सै? पाँच की जरूरत सै, घणा बोझ पड़ेगा फिर मेरे पर, तन्ने बेरा है। या बात ठीक कहे हो। आज ले है, तड़के देणा भी है, ठीक, और टाइम लिकड़ जा तो ब्याज लागे है। और छोरा रुपया ना देगा तो के पुंजड़ पाड़ लेगा इसका? न्यू तो ना बोला काका, कै बै ले गया, उल्टे ना पहुंचांदा। तो ठीक सै भाई, मैं के नाटूं हूँ। अरे इसका तो दिमाग पीसा है भाई, कोई बात ना। तो कौन सा देगा मन्ने रुपये? अब मैं दे दूंगा, ले जाइए, थोड़ी बार में, घंटे में ले जाइए। फेर मारूंगा? हाँ, फेर मारना पड़ेगा कि मैं इन्ना आऊंगा तो मैं दे आऊंगा। देख लियो काका। हो सके मैं ही आ जाऊंगा, दे आऊंगा मैं। ठीक सै काका। ये तो और बता दिए कि फालतू की जरूरत हो तो। ना काका, 5000 की साथ दियो। ओ भाई, आयोड़ा आदमी के गल कोन पड़्या करें, ठीक है? भाई, आजकल टेम तो सै कोनी, ऊंचे पकड़ाई जा, मैं नाटूं कोनी देख। अरे मैं बैठ्या हूँ, तू क्यां खातर टेंशन ले रहा है, हैं? ठीक सै भाई। और के, दो चाहे ना दो, ये मन्ने जबान कर ली ना, तो मन्ने देने पड़ेंगे उस ताईं, हैं? फिर आयोड़ा का न्यू माजना कोन मार्या करें, थोड़ा समझदार है यार। तो ले, आजकल एक दो बै ले गया और उल्टे दे गया, और पर ले जाएगा अच्छे, और न फिर हम भाई। अरे फिर के काल कटे है, कोनी बड़ा होंदा उसते, अपनी इमेज घटावे है, आगे तै कोन मिले। ना न्यू बता दे, मन्ने तेरे तै न्यू कही थी, मेरे भीतर उसमें लत्ते धरे हैं, वे हाथ तै धोणे हैं, क्यां तै ना धोए बेबे? तो जब लत्ते धोऊं थी, जब ल्याके दे देंदी, मैं धो देंदी मैं तो। अच्छा, मैं तेरा हाथ में पकड़ाऊं? जब मन्ने तेरे तै बता दिया था ठिकाणा कुड़ै धरे हैं, क्यां तै ना धोए, के मन लाग रही है तू इसी? तो तन्ने ठिकाणा का बेरा था, तो मेरे तै पकड़ाण में के जोर पड़ा था, के हाथ कटे थे तेरे? तू तो किमे घणी नी बोलण लागी, हैं? देख रेखा, मेरे गैल माथा मारण की जरूरत ना है, काम करण लाग रही, मन्ने करण दे मेरा, ठीक सै? के काम करण लाग रही है तू? जो काम तेरे तै दिया जाओ तो तू करती है कोन्या, हैं? और इसने तू काम बताण लाग रही है। तेरा के हाड़ पाट रहा, लत्ते तू धो लेंदी, तेरा किमे बिगड़ा था के? सारा दिन खाट ने ना तोड़ी जा है। माँ! आण दे माँ ने, तेरी बताऊंगी, तेरे तो समझ में आवेगी। के बताओगी? ए माँ! क्या हो गया? देख ले, कितनी उल्टी सीधी बोलण लाग रही है मेरे ती। न्यू कहे, तेरा के हाथ दुखे थे, सारा दिन खाट ने तोड़े, तू काम कोनी करती। बता माँ, के नी करती मैं? के कोन्या करे तेरे, मन्ने बता एक बार तू। मेरे लत्ते कोन धोए, न्यू के के न्यू पड़े हैं मेरे बेडरूम में। तेरे नहीं। आए, वो कुर्ता मेरा टोहूं थी, मेरा भी ना पाया। ऊपर सुखा रख्या है, पड़ गया होगा नी आंधी में। अच्छा, आंधी में पड़ गया, ठा के मैं ले आऊंगी फिर। तू क्या काम आओगी बेबे? और तू क्या बोलण लाग रही थी? अक माथा ना लागे, माथा होया 24 का चौतरा हो गया यू। और किस तरीके ना करती तू काम? ए, तो हाथ लगा के बात ना करे। क्यों ना करूं? देख ले माँ, क्यूकर बोलण लाग रही है। दो चार टेक क्यों ना देती इसके, जब आओगी काबू में। कसरा यार रही है बेटी, पिट्टे बिना या काबू में कोन्या आवे। जड़ पर मारूंगी इसके, सारे दांत बाहर आओगे 32 ही। तो मारेगी कदे, ले ले गोडियां नीचे, इब तो मैं भी खड़ी हूँ इसके आगे। आए, सही है, कह यार। तो पागल हो रही क्या? पागल हो रही हूँ। क्या कर रखा सो? बढ़िया है। क्या कर रखा है? सब क्या है, मुंह में घालण हो रहा है। इब ताईं तो मन्ने विश्वास कोन था इस पे, और मैं नीची खा रहा था खूब, मन्ने धमकाया करता। क्या बात होगी? ये क्या हो गया? ये तो देख लिया, मैंने आंखी देख लिया, हो के गया? अब तुम क्या करने लग रहे हो? क्या करने लग रहे हैं? फांसी ताड़ दी। हम कुछ ना करते ताऊ, या घणी फालतू बकवास करण लाग रही थी, माँ तो उल्टी सीधी बोल थी। सही कह रेखा। अच्छा, गोडियां तले मुंह दे रखे थी, जित कोन दिखी ना। क्या था कहना, लुगाइयां के बीच में ना बोल्या करे। चाची, मेरा बाबू भी आ रहा है। क्या हो गया? शर्म भी कोन रही ना, ये पल्ला करी क्यों है? अरे या तो पत्थर की बन रही है, ये ना मारो, कूटो, छेतो, क्या मैं करो चाहिए? हाँ तो फिर क्या बात होगी, घर में लड़ाई झगड़े तो हो ही जाया करें। बेटा, माँ भी और सासू भी मैं होंगी ना, राजी तै समझाऊं और धमका के समझाऊं, मेरा फर्ज सै यू। श्याणा, बस ये एक तर लगता है, इस ढूंढ में मैं नहीं रहूं। सही कहा मधु, रहूं मैं भी कोनी। छोरा, सोच समझ के फैसला लिए न्यारा होण का। चाची, मन्ने तो सोच समझ लिया। अरे यो होण के लाग रहा है, कोई बताओ भी का के? बाबू, सारा तो काम या करे, ये करे आराम, ठीक है, काम ना बने, थोड़ा मोड़ा रह जा, तो फिर आड़े चल जा कुट्टा थे था। क्यों? या ने मोल में ना ले रखी, ब्याह की ले रखी है। हाँ तो कोई बात कोन्या, हो जा न्यारा, कौन रोके है? रामफल, के होण लग रहा है? किमे तो शर्म कर लो, न्यू थोड़ी है कि ठा झोला, चल न्यारे हो लेंगे। श्याणा, सुने, ब्याही तो मैं भी आई होंगी इस घर में, और या भी ब्याही आ रही है, इसने तो दिखेगी, इसकी ब्याही आई है, तन्ने कोन्या दिखती। तो तू बात करेगी तो और क्या बनेगा? क्या मैं तो बात कर दी, रोटी ना देती हो टाइम पे, ओढ़न पहरन ना देती हो, पाछे ती आके मैं ले आई थी। चाची, या चाहे क्या माना ले आई हो, रोटी दे हो ना, तो पोकी खावे है, थारे ताईं भी खुआवे है, ठीक है, थारे लत्ते ताईं धोवे सै या। हाँ, तो फिर क्या एहसान करे है, घर में बहू है, काम तो करेगी। हाँ, तो सही चलो है। तुम। तो रेखा, बेटा, तू भी मिलजुल के काम करया करे सै। रामफल, भाई, मन्ने इसा लागे है, इब साझा पार पड़े कोनी। ओ ताऊ, ना पड़े तो हो जा जब न्यारा। हाँ, के कोई न्यारा? कोई बात कोनी बेटा, हो जावांगे न्यारे। नहीं, ठीक है, बता भर का नहीं, सामान नहीं बोल्या करे सै। अच्छा भाई। यूं बता, खसम मेरा है, तू उनका है? अरे तो कितनी तो शर्म कर ले, बैठ गया। अरे के कहेंगे लोग? कहण नै के कहेंगे लोग? अल्लाह ना पल्ला मियाँ मटकता है चल, आड़े फिर के फेर आ जाएंगे, सै के महीन का दूर है। घणी बावली ना बना, बराबर का भाई सै, आधी जमीन लेंगे। के जमीन का लोभ दिखावे है? होण दे, होंगे तो न्यारे, न्यारे हो के गाम बस रे सै, मन्ने इतना लोभ की जरूरत ना सै। गाम में स्याणे जिकरे चाले सै, अक भाई उनका, अरे देख, कट्ठे रह सै, अर लोगां के लठ बाजे सै। कोई बात ना, होवेंगे तो होवेंगे, आप अकल ठिकाणा आ जाएगी इस बन्नों की। ठीक सै, और घणी मेर लेण की जरूरत ना, अपने बेटे की मेर लिया करें सै। अच्छा। ठीक सै, अपना अपना ही हो है। अच्छा, ये अपने कोनी? कित के अपने? भाई तो भाई, भाई ना भाकर सब अपने दा का। बोली बात। हाँ, बस नुए करिए ये, अरे खुद का मानना ना, जिद होया करे सै, नु कोनी वा बेटी सै, अपनी रिया बेटी। ये काम तो होना ही था, उदास होके बैठने तो काम कोन चाले, तू तेरी ड्यूटी संभाल ही। बाबू, काम तो करना ही पड़ेगा, और काम करे बिना किसे ना सरे। ठीक है, मन्ने फिर न्यू कोन बेरा था, अक न्यू भी हो जाया करे के अगर जिसकी माँ मर जा और चाचू ना पाले पोसे और उसकी बहू ताई इतनी न्यू करे ना, अक कूटा छेता, उन्हें सौ सुनावे। कोई बात ना, वो तो हो लिया ना, वो उस बात गेल न गई। इनने तो इब थूक दे, छोड़ दे इन बातां ने। और इब काम के ऊपर ध्यान दे, थोड़े दिन और सुथरे आ जाएंगे, और थोड़े दिन में फिर वो शहर में देख लेंगे अपना। मैं तो न्यू सोचूं हूँ, अक देख, मैंने उसकी मानी भी कोनी, और फिर भी मैं मेरी चाची और की मेर भरया करता, और वो तो माखियां देखो नर बेरा लग गए ने। अरे मैं उरे न गड्या करता, मेरा के कद्दे कोनी फूटी बहू, कद्दे भी कोनी बताई, एक इतनी बात भी कोनी बताई है। और ईसा ही हो रामफल था, उसने कोनी बेरा इन बातां का। बाबू, उसने भी मेरे ते लको के राखी। न्यू कहा करें, लुगाइयां लड़े का कोनी बेरा लगे करे। अरे भीतर भीतर गुमड़ा हो जाने, जित फुट्या करे हो। ना भाई, फुट्या भी खूब फुट्या। ईसा तो मैं न्यू कहूँ, किस्से के ना फुटो, यो म्हारा फुट्या ईसा। हैं? अरे भाई, भाई, हम इतना बुरा बैर गिरवा दिया, हैं? आठ तो सारी बिघन की जड़ तेरी काकी है, उसने कर रख्या यो। इब ताम भाई भाई न्यारे पाट गए, हम भाई भाई न्यारे पाट गए। रहे ना वो है लांडा तीन का। मैं न्यू सोचूं था, अक भाई चाची है, माँ बन के रहेगी, ठीक है, इसकी भी सासू बनेगी। फिर न्यू ना बेरा था, हमने न्यू तोड़ के भगा देंगे मिनट में ये। अरे इब उनने बेरा ही पाट जाएगा, ठीक है, वो ढूंढ तेरी कमाई तो चाल्या करदा। कदे रामफल जाके चालन खेत में, कदे मनदीप सै, उसने कहवां, ताऊ मैं तो फलानी जगह जाऊँ, ताऊ मैं धिकड़ी जगह जाऊँ, वो घर न टिकदा न, इब पाट जाएगा बेरा। क्या मैं तो न्यू कहूँ, सुथरी ढाल बस घस लें, किसे ढाल भी हो चाहे, ठीक है, क्यों बेरा लग जाएगा, मनदीप कमाण जोगा हो रहा है। आज ताई किसे ने आंगली कोन ठाई थी, और रामफल ने क्याहें का कोन बेरा था, कित के आवा हर किस तरह होने लग रहा है। ठीक, इब उसके ऊपर, सर के ऊपर बाजेगी ना, जिद रामफल की आँख खोलेंगी, अक भाई की किस तरह जरूरत होया करे। ए मेरी माँ, कति गोडे जवाब देगे, घेर का तो सारा हो गया। इब जाकर रोटी पूरी पा जा और खा के और 2 घंटे आराम कर लूँ। इतना काम हो गया, बाखर रांधना, धरना, झाड़ू, ठाण सकेरे और गोबर गेरे, हे भगवान, हे राम, कत्ती जवाब दे गया आज तो गोडे। इतनी वार कित लगा, काई सै? कित गई? ए रेखा, ए मर गए, टूट गए कत्ती गोडे। क्यां तै टूट गए? शायद दसी ने रोटी बना दे, इतनी कसूती भूख लाग रही है, कितनी बार होगी मन्ने बाट देखती ने। न्यू बता दे, तू जा कित रही थी? आए, क्या कहे तू? मैं तो न्यू बाट देखूं थी, पोई पावेगी तू रोटी, जाके न्यू कह दे, "बेटी, रोटी दे दे मेरे तो।" के बात है? तू तो के बेरा काल ने क्या की बाट देखेगी, तेरी भी चीज क्यूकर पूरी कर दूं मैं सारी? अब बेटी, तड़के लिकड़ का गई थी, सारा घेर का काम करे आई मैं। हाँ तो करेगी, रोटी नहीं खांदी तू। मेरा काम बस का ना, तने इस बात का सुथरा ढाल बेरा है। हाय बेटी, मैं न्यू कहूँ, वा बहू सारा काम करया करती। कौन वो? मेरे आगे किसी का जिकरा करने की कोई जरूरत नहीं सै, ठीक सै? जब वा बहू इतना काम करया करती तो अड़ै के गड्डन ना रहा तू। हाय, तू क्या कहना चाहवे है? गड्डन का क्या मतलब? मेरा घर सै यू। जब तेरा घर मानना है ना, तो ये काम भी तेरा है। अरे एक बात बता, वो तो तू इस घर ना अपना घर बतावे, और जिकरा रखा तो उसका, क्या बात, क्या चाहवे है? बेटी, घर तो मेरा ही है, पर जिसा माणस होगा, उसा तो कह्या जागा। जब इतनी अच्छी लागन तू लिकड़ अड़े तै, चल, अपनी सब उधर जा। देखे। लिकड़। सोच समझ ले। क्या हो गया? क्या किलकी मारो हो? देख ले, क्यूकर मेरा शरणा रही है। घर में मेरे, रोटी टुका मैं दूं और तारीफ करेगी। किसी और की। अरे, धरी अपने पीहर तै ल्याई थी, मेरे खसम की कमाई तै बण रहा, और जोड़ हो गया, तू कमाण लाग रहा। और भाई, उसकी दो बात बता के दी, इसकै तो चंडी चढ़ गई। देख ले। इसकी मेर ले ना, उसकी मेर क्यों लेवै है? जब वो आड़ै रह्या करती ना, उसके शरणा आई रह्या करती, अरे बुआ इतनी प्यारी लागै। मेरी बात सुन, काढ इसनै आड़े तै, उड़ै रह लेगी। मन्नै को, मेरा किमे करणा वो कर ले, भूख लाग रही, रोटी राटी पो ली के? रोटी इसकी बाट देखूं थी, चल लिकड़ तू आड़े तै पाछे। मनदीप, बेटा, तू मेरा जाया है। ए बेटा, मनदीप। टाइम टाइम की बात है, बेटा के न्यू जाम्या था अक बहू के कहे में इसा तावळा हो जाएगा, न्यू भी ना बोल्या, अक ना स्याणी। देख, 10 बोरियां की, देख, बढ़िया गेहूं सैं ना। पै आया हूँ, तड़कै ल्यावांगे अपने, ट्रैक्टर में घाल ल्याऊंगा। सुथरे गेहूं सैं, मन्नै पिसणा करण की जरूरत कोनी। आ जा। ए, चाची। चाची, क्या हो गया? क्या बात होगी? क्यां तै रोवै है? कंडा कुंडा लग गया के? हैं? के? बेटा, क्या हो गया? पायां कै हाथ ना लावै। मैं वा राम कोन्या ना सीता। ले बोल भाई, तू के कहण लाग रही सीधी सीधी? के बात होगी? रोवै क्यां तै, नू बता, काळजा बैठा जा म्हारा। बता के बात होगी? बेटा, तेरे भाई नै तेरी भाभी नै काढ दी मैं घर तै। ओ तेरा रे। हमने क्यों ना सुना? फिर न्यू बता, काढ क्यों दी? के बात हो गई थी? हैं? बेटा, क्यों जले पर नमक गेरै रे तू? तन्नै बेरा वा सीपी सै थोबड़े आली, मन्नै नहीं बेरा, मैं उसकी नाजायज मेर लिया करती कती। सच्ची? मतलब तावली सीपी सी थोबड़े आली दिखण लागी। चल ले, कोई बात नहीं, अर घर तै काढी है, मेरे चाचा के जवाब बता पहले तो। बेरा ना भाई, तेरा चाचा तो बैठक में बैठा था, मैं तो चुपचाप आ गया, आँख लाग रही थी उसकी, बैठा के था, सोवै था। बोल भाई, बैठक में तो चुपचाप आ गया, आड़ै आंदे बुकले पाड़न लागी। जो तड़कै उसका लठ मार देंगे जिधर। आ लेगा, मैं गितवाड़े में जाऊँ, मैं और कित जाऊंगी बता। तो गितवाड़े में जाना रहण दे। देख चाची, ना बेटा। अगर वे थमनै दाऊं ढाल नी राखदे ना, तो कोई बात कोनी, तेरा दूसरा बेटा रह्या, बेटी। उसकै धोरै रह तू, वो भी तेरा ही घर है। बेटा, मत ना बेटा खुआओ मेरे पे, मन्नै बेटा कहण के काम छोड़े हैं, अक यू मन्नै चाची कह ले। बेटा रे, मैं तो बहुत निर्भाग लुगाई हूँ, बहुत निर्भाग। चाची, बावली बात ना करै नै, न्यू कह्या करै हैं, जामण आला तै ना, अर पाळण आला हो ना, वो बड्डा होया करै है, अर मैं तो तन्नै पाळ्या हूँ। बेटा, पाळा तो था, पर पाळ पोस के लास्ट में तो वो काम कर दिया जो ना करणा हो है। कोई बात ना। चाची, कोई बात कोनी, पाछली बातां नै छोड़, तू आज अपने घर चालांगे। बेटी, ना बड़्या जा उस घर में। तू किस पत्थर की बण रही है, न्यू बता दे, मन्नै तेरे के लिए के के करया, और आज तू मन्नै फिर भी न्यू कहे, चाल उस घर में। ना बेटी। तू माँ हमारी। ना बेटी, मैं तो कुआ झेरा टोह लूंगी, पर उड़ै ना चाल्या जा मेरे पै। चाची, हमनै पाप होगा इस बात में, ठीक सै, इब सदा तो हमने तेरी सेवा करी है, अरे आखिरी टाइम हम नट जावांगे के? चल। बेटा, मैं जाण लायक कोन्या, मैं निर्भाग लुगाई हूँ, मान जा। बस तू है मेरी माँ, तू है मेरी भगवान। हाँ, हाथ जोड़ के ना माफी मांगू मैं तेरे पे, तू मन्नै माफ कर दे पर। शर्मिंदा ना कर चाची, हाथ जोड़ के। ये हाथ तो आशीर्वाद खातर उठने चाहिए। और तू हाथ जोड़ म्हारे आगे, पाप का भागीदार क्यों बनाने लग रही है आज? ए मेरी लाडो। आजा चाची, आजा। देख, और क्या देख, ये नलका रे, टंकी भरगी।